نحمده ونستعينه ونستغفره ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا. من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له. وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله. أما بعد فإن خير الحديث كتاب الله وخير الهدي هدي محمد صلى الله عليه وسلم وشر الأمور محدثاتها وكل محدثة بدعة وكل بدعة ضلالة وكل ضلالة في النار. أعوذ بالله السميع العليم من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. قاف والقرآن المجيد بل عجبوا أن جاءهم منذر منهم فقال الكافرون هذا شيء عجيب أإذا متنا وكنا ترابا ذلك رجع بعيد قد علمنا ما تنقص الأرض منهم وعندنا كتاب حفيظ بل كذبوا بالحق لما جاءهم فهم في أمر مريج أفلم ينظروا إلى السماء فوقهم كيف بنيناها وزيناها وما لها من فروج والأرض مددناها وألقينا فيها رواسي وأنبتنا فيها من كل زوج بهيج تبصرة وذكرى لكل عبد منيب ونزلنا من السماء ماء مباركا فأنبتنا به جنات وحب الحصيد والنخل باسقات لها طلع نضيد رزقا للعباد وأحيينا به بلدة ميتا كذلك الخروج. وقال الله تعالى في كلامه المجيد والذين جاهدوا فينا لنهدينهم سبلنا وإن الله لمع المحسنين. हर किस्म जी हमदे सना वॾाई ने वाखाण इबादत ऐं बंदगी उन अल्लाह वहदहू ला शरीक लहू जे लाइक़ ने सज़ावार आहे जेको अल्लाह कुल कायनात जो ख़ालिक ज़मीन ने आसमान जो मालिक है। अल्लाह जी मुख्तसर हमद खां बाद बेशुमार लादादाद दुरूद ऐं सलाम नाज़िल थिए। अमूमन तमाम अंबिया अलैहिमुस्सलातु वस्सलाम मथे ख़ुसूसन आखिरी नबी जनाब मुहम्मद मुस्तफ़ा अहमद मुश्तबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मथे अल्लाहुम्मा सल्ली व बारिक व सल्लिम अलैहि। हाज़रीन जुमा, बुज़ुर्गों, नौजवान साथियों, अजे न जुमे के अंदर खुतबे जो उनवान है हिदायत कंहिंखे मिले थी। हिदायत त पाण मणी के ख़बर है कि नमाज में जो पाण हिकिड़ी सूर पढ़ूं था उन में अल्लाह रब्बुल आलमीन पाण खे हिकिड़ी दुआ ॾसाई इहदिना सिरातल मुस्तक़ीम। ऐं अल्लाह तूं असांखे सिधे रस्ते जी हिदायत कर। हिदायत जो मतलब ही है जे इंसान गलत अकीदे में जा, गलत अमल में जा, गलत आदत में जा हथ कढी सही अकीदे मथे सही अमल मथे अने सही आदत मथे अची वञे इनके हिदायत चवाजे। पाण अक्सर सो हूंदो जे पाण ॾिसूं जेको खोटो कमु थिए थो, ग़लति थिए थो, त पंहिंजी ज़बान मां हिकिड़ो अखर निकिरे थो अल्लाह हिदायत करे, अल्लाह हिदायत करे। अने अहिड़ो को नेक माण्हू वे
त उनखे पण पाण कॾहिं का अपील कयूं था ते मूं लाइ दुआ घुर्ज, अलाह मूंखे हिदायत करे। हिदायत जेको रही ई कीअं मिले थी? हिदायत लाइ करे पाणखे कुरो करिणो पवंदो। अने पाणखे जेकॾहिं हिदायत नथी मिले त इन जो कारण कुरो आहे। मुंहिंजा अज़ीज़ो, पाण जरा कंहिं माण्हूअ खे जेको दीन मथे न आहे, बेनमाज़ी आहे, उनखे जरा पाण नमाज़ जी दावत ॾियूं, नमाज़ जो पाण उनखे चऊं, तेरा कुर चए थो अल्लाह हिदायत कंदो त आउं पढ़ंदुसि, बसि अल्लाह हिदायत करे। हिदायत ॾींदल अल्लाह आहे, हिन में कीअं शक न आहे। हिदायत ॾींदल अल्लाह आहे, इन में कीअं शक न आहे। पण इंसान पिंड खे पण कीक करणो पए थो, तेरा हिदायत मिले थी। जीअं रोज़ी ॾींदल केरु आहे? रोज़ी ॾींदल अल्लाह ताला आहे। पाण मिणी खे ख़बर आहे रोज़ी रिज़्क अल्लाह जे हथ में, अल्लाह ॾिए थो। त जेको अल्लाह हिदायत ॾींदल आहे, उज अल्लाह रोज़ी पण ॾींदल आहे। पण जॾहिं हिदायत जी ॻाल्हि अचे त पाण पंहिंजे कुल्हे मथां लाहे अने अल्लाह ते फिगाए छॾियूं था जे अल्लाह हिदायत ॾींदो। अने रोज़ी रिज़्क जी ॻाल्हि अचे त अल्लाह ते नथा फिगायूं। सुबुह जो उथियंदे वहेला कम ते रवाना थी वञूं था, महिनत कयूं था, मजूरी कयूं था, धंधो कयूं था। कुला पाणखे ख़बर आहे महिनत बग़ैर रोज़ी कीअं न मिलंदी। पाऊं ॿधी घणे जेकॾहिं वेठो हूंदुसि त सवारे बुख जा ॾींहं अची वेंदा। त रोज़ी ॾींदल त अल्लाह ताला आहे। पोइ पाण को महिनत कयूं था, पाण कुला धंधो कयूं था, पाण कुला मजूरी कयूं था। एतिरे लाइ करे जे रोज़ी ॾींदल अल्लाह ताला आहे, पण मूं मथे जेको अल्लाह ज़िमेदारी रखे उहो ई आहे जे जेतिरी मूं में ताक़त आहे उन हिसाब सां आउं कमु कयां त अल्लाह ताला मूंखे रोज़ी ॾींदो। ईअं ज हिदायत ॾींदल पण अल्लाह ताला आहे। पण पाण मथे पण ज़िमेदारी आहे जे पाण उन ज़िमेदारीअ खे पूरी कयूं, तेर पाण खे हिदायत मिलंदी। हिदायत लाइ करे पाण ईअं सम्झूं था जे पाण खे को बाहि में जले घरेनो कोठे अचींदो। अल्लाह हिदायत करे कहिड़ो मतिलबु आहे? अल्लाह ताला आसमान मथां लही अचे, पंहिंजे घरे अचे, पाण खे बाहि में जले कोठे अचे? न, ई कीअं न थींदो। अल्लाह रब्बुल आलमीन हिदायत जो रस्तो ॾेखारे लाइ करे दुनिया में बंदोबस्तु मुकमल करे छॾे। मिणी कथा पहिरीं अल्लाह रब्बुल आलमीन पाण वटि नबीअ पैगंबर रसूल हलाए, उहे कुला आया हुआ। उहे एतिरे लाइ करे आया हुआ जे माण्हूअ खे सिधी वाट ॾसींदा हुआ, माण्हूअ खे खोटे कम खां बचाईंदा हुआ। नबी जो सिलसिलो ख़तमु, दुनिया में क़यामत जे ॾींहं सूधी हाणे कोई नबी कीन अचींदो। पण नबी जा वारस उलमा आलिम दुनिया में अॼु पण मौजूदु आहिनि, जेको माण्हूअ खे ख़ासि कम जो ॾस ॾिए था, माण्हूअ खे अल्लाह जी वाट ॾसिए था। पोइ अल्लाह रब्बुल आलमीन पाणखे क़ुरान जहिड़ी किताब ॾिने, जंहिं क़ुरान जे बारे में अल्लाह रब्बुल आलमीन शुरू जे अंदरि फरमाए हुदल लिल मुत्तक़ीन। क़ुरान जेको किताब नाज़िल कयो ई अहिड़ो किताब आहे जंहिंमें मुत्तक़ी लाइ करे हिदायत आहे। पाणखे हिदायत खपे थी, ख़ाली ॿिए ते फिगाए छॾियूं जे अल्लाह हिदायत कंदो, मूं लाइ करे दुआ घुर्जा अल्लाह हिदायत करे। पण कॾहिं पाण उन रस्ते मथे आया आहियूं जेको हिदायत जो रस्तो आहे? कॾहिं पाणखे शौक़ु जाॻियो कि भई हेॾी ॼमार गुज़री वई, मुंहिंजा वार हाणे अछा थी रहिया, कन्ने से हाणे सुणा नथो, अखी में मीट जेको वई से वेंदी रही, जिस्म में ताक़त वेंदी रही,
हाणे लोडा खणा पियो अहिड़ी हालत आहे अञा उन ई कूड़े में पियो आहियां अञा उन ई मुनाफ़क़ी में पियो आहियां अञा उन ई गिला ने गीबत में पियो आहियां अञा उन ई गुनाह जे कमे में पियो आहियां अञा हराम में पियो आहियां पाणखे कॾहिं जो न आहे सुरई पाणखे कॾहिं फ़िक्र थिए न आहे पाणखे कॾहिं अहिड़ो थियो न आहे जे आऊं पण हाणे कंहिंखे सुधरां जेकॾहिं पाण पिंड नथा सुधरणु चाहियूं त आसमान मथां अल्लाह जा मलाइक अची करे पाणखे कीन सुधारींदा मुंहिंजा ॿाहिरो पाण पिंड खे शौक़ु हूंदो न त अल्लाह रब्बुल आलमीन जो वाइदो आहे अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए वल्लज़ीन जाहदू फीना लनहदियन्नहुम सुबुलना जेको पण माण्हू असांजे रस्ते में महिनत कयईं कोशिश कयईं अल्लाह ॾांहुं अचें अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो असीं उन खे रस्तो ज़रूरु ॾेखारियूं था ऐं अचो था खरा ऐं अल्लाह रब्बुल आलमीन खे ओॾा थियो था खरा पंहिंजे दिलि में कीअं शौक़ु न आहे पंहिंजी दिलि में कीअं तलब न आहे पंहिंजी हालत अहिड़ी आहे जे हिदायतनो पाण कोरा ईअं वेठा आहियूं जे इब्राहिम अलैहिस्सलाम जो पे आज़र जेको हिदायतनो कोरो रहियो जीअं लू जो पुत्र सॻो जेको हो से पण हिदायतनो कोरो रही वियो पाण खे हिदायत नसीब नथी थिए जीअं उन माण्हूअ खे शौक़ु न हो लू अलैहिस्सलाम हिन जी क़ौम खे 950 वरे तबलीग कयईं पण सॻो पुत्र अहिड़ो बदबख़्त अहिड़ो बदनसीब अहिड़ो क़िस्मत जो माठो हो जे अल्लाह ताला जी तरफ़ खां उनखे पण हिदायत न मिलई कुला उन हिदायत लाइ करे कॾहिं कोशिशि कयईं न वई अने जहिड़ा इंसान सची नियत करे थो जे आऊं हाणे सुधरां आऊं हिदायत मथे अचां त अल्लाह रब्बुल आलमीन फिरौन जी घर वारीअ खे फिरौन जेको पिंड खे चवंदो हो अना रब्बुकुमुल आला आवां जो मिणी कता वॾो रब आहियां दुनिया सॼे जे इंसान खे बोलाए करे ने पिंड अॻियां सजदा कराए अने जेको पण माण्हू अल्लाह जी ॻाल्हि करे अल्लाह मथे ईमान रखे उनजे हथे ने पगे में मीखूं हणी उनखे तीर हणी मारे विझंदो हो अहिड़ो ख़तरनाक इंसान जेको अल्लाह मथे ईमान रखे उनजा हथ ने पग जेको कपे विझंदो हो पाण अल्लाह जी बानी आसिया जेको फिरौन जे घर में जय फिरौन जे महल में जय वो अल्लाह रब्बुल आलमीन मथे ईमान रखे थी वो मुसलमान है अल्लाह हिदायत कुला ॾिने एतिरे लाइ करे जे उन जर हक़ जी ॻाल्हि सोए मूसा अलैहिस्सलाम जी दावत खे सोए अने दिलि में जा आवाज़ आयो जी ये दावत सची है फिरौन जो द्रप जेको दिलि मां कढी ने अल्लाह वारी थी वई अल्लाह ताला हिदायत ॾेई ॾिने पंहिंजी दिलि में उहो शौक़ु न आहे पाण खे अहिड़ो थिए नथो जे असीं कंहिंखे सुधरूं अल्लाह रब्बुल आलमीन पाण खे सुध न आहे ॾिने अल्लाह रब्बुल आलमीन पाण खे अखी न आहे ॾिने अल्लाह रब्बुल आलमीन पाण खे कन न आहे ॾिने अल्लाह रब्बुल आलमीन पाण खे अक़ल न आहे ॾिने मड़ वस्तु ॾिने पर इन मिणी जो उपयोग इन मिणी जो वापरास पाण कयूं था त ख़ाली दुनिया जे फ़ाइदे में दुनिया जे कमे में पाण मगज लड़ायूं था दुनिया मथे पाण मीट रखूं था दुनिया जी ॻाल्हि पाण सुणूं था अने दीन मथे पंहिंजो कीअं पाण ध्यानु न आहे त मुंहिंजा ॿाहिरो यादि रखजा इन ॻाल्हि खे यादि रखजा अल्लाह रब्बुल आलमीन क़ुरान करीम जे अंदरि इरशाद फरमाए वलाकिन हक़्क़ल क़ौलु मिन्नी लअम्लअन्न जहन्नम मिनल जिन्नति वन्नासि अजमईन अल्लाह फरमाए वलो शिअना लआतैना कुल्ल नफ्सिन हुदाहा असीं चाहियूं अल्लाह चए थो आऊं चाहियां त मिणी माण्हूअ खे हिदायत ॾेई ॾियां मिणी खे नेक बनाए छॾियां कोई गुनाह न करे पर अल्लाह फरमाए मुंहिंजी ॻाल्हि सची थी आहे मुंहिंजी ॻाल्हि सची थी आहे अने मुंहिंजी ॻाल्हि सची इहा थी आहे जे मूं चयो हो आउं जन्नत खे अने दोज़ख खे ॿिन्ही खे माण्हूअ सां भरींदुसि अने माण्हू ऊज अमल कयईं पिया जेको दोज़ख मथे खणी न वञे पिया अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए वलक़द ज़रअना लिजहन्नम कसीरम मिनल जिन्नि वल इंस इंसान में जा अने जिन्ने में जा घणा खरा असां दोज़ख लाइ करे पैदा कया आहिनि अल्लाहु अकबर घणा खरा मड़े अल्लाह फरमाए थो मूं दोज़ख लाइ करे पैदा कया आहिनि इन घणा खरा मिणी खे दोज़ख में वञिणो आहे
दोज़ख ऊ जंहिंजे बारे में अल्लाह फरमाए वक़ूदुहन नासु वल हिजारा, दोज़ख में जेतिरा माण्हू वधारे पवंदा एतिरा वधारे मच कंदो, एतिरो वधारे मच कंदो। दुनिया में पाण टांडो ॿारियूं अने टांडो उंजे वरी मथां काठियूं फिगायूं वरी मच करे, वरी काठियूं विझो वधारे मच करे। दोज़ख जी बाहि जेको रही अल्लाह फरमाए उन में असीं पत्थर ने पाण फिगाईंदासीं, पाण पाण दुखी वेंदा अने इंसान खे फिगाईंदासीं। जॾहिं इंसान दोज़ख में वेंदा फिर दोज़ख जेको आहे मच कंदो अने अहिड़ी हालत थींदी जे दोज़ख जो टांडो कर पिंड पिंड खे खाए थो, अहिड़ो मच भरंदो अने दोज़ख केर पण चवंदो हल मिम मज़ीद, हल मिम मज़ीद, अल्लाह अञा वे त अञा पण मूंखे ॾे, अञा इन खे आऊं ॿारियां, अञा पण दुखाई आहे। उन दोज़ख में केरु वेंदा? अल्लाह जो कंहिंसां खार आहे? अल्लाह रब्बुल आलमीन कंहिंजे मोह खे निहारे करे दोज़ख में फिगाईंदो जे हिन मोह जोड़ियो, हिन ॻोठ जोड़ियो, हिन कुटुंब जोड़ियो, इनखे दोज़ख में रवानो कयो? न, अल्लाह ताला पिंड बयान कयईं दोज़ख में विझे वारा माण्हू केरु हूंदा? लहुम क़ुलूबुन ला यफ़क़हून बिहा, ई ऊ माण्हू आहिनि जंहिं वटि दिलि आहे पण दिलि से कंहिं वस्तु खे सोची न सम्झे नथा। वलहुम अयुनुन ला युबसिरून बिहा, अल्लाह चए थो अखियूं ॾिनियूं, अखी से कंहिं वस्तु खे निहारी नथा। वलहुम आज़ानुन ला यस्मऊन बिहा, असां इन खे कन ॾिना, कन रिया, कन से को दीन जी ॻाल्हि सुणे नथा। अने हालत गुरु आहे उलाइक कल अनआम बल हुम अदल, ई माण्हू ॾिठे में माण्हू आहिनि पर हक़ीक़त में ई जानवर बनी विया आहिनि। इन जो कमु ख़ाली एतिरो आहे कमायूं, खियूं पियूं, लहर कयूं ने मरी वञो। जीअं जानवर वेह था उहे चरे था, खे था, पीए था, मरे था। इंसान जी हालत इहा चए दुनिया में खाए पियो, हले पियो, फिरे पियो, सवारी मरी वेंदो। अल्लाह फरमाए ई जानवर ऐं कता पण ख़राब माण्हू आहिनि। व उलाइक हुमुल गाफ़िलून, अने ई ऊ माण्हू ऐं जेको गफ़लत में पिया आहिनि। अखी अल्लाह पाण खे ॾिने पर इन अखी से पाण केतिरा जनाज़ा ॾिठा, इन अखी से पाण केतिरा औचता मौत ॾिठा, इन अखी से पाण केतिरा हादसा ॾिठा, केतिरियूं आफ़तूं ॾिठियूं, केतिरियूं मुसीबतूं ॾिठियूं, केतिरा अहिड़ा एक्सीडेंट ॾिठा जंहिंमें माण्हुनि जो जेको वियूंसीं अज़ो अज़ो अलॻि थी वियो, माण्हू जा टुकर टुकड़ा थी विया। अहिड़ा पाण एक्सीडेंट ॾिठा आहिनि, अहिड़ा पाण हादसा ॾिठा आहिनि, पर कॾहिं का पाण इबरत हासिल कई आहे जे मुंहिंजे ॻोठ जो, मुंहिंजे कुटुंब जो मूं जहिड़ो नौजवान भाउ काल अञा मूं भेरो हो, अॼु दुनिया में जा वेंदो रहियो, सवारे आउं पण वेंदो रहंदुसि, पंहिंजी अखि मथे कॾहिं पण इहा नज़र न आई आवई। अल्लाह फरमाए अहिड़ा माण्हू जंहिं वटि अखी आहिनि पर इन अखी से ॾिसे नथा, अंधा थिया वेठा आहिनि। अल्लाह फरमाए कन रिया, कन से सुणे नथा, मड़े सुणे पिया, दुनिया जूं ॻाल्हियूं पण सुणे पिया, दुनिया जूं मड़े महफ़िलूं पण सुणे पिया, कने से मड़े सुणे पिया। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए दीन जी जेको ॻाल्हि सुणे था उन मथे अमल नथा कयूं। इन कने से पाण केतिरा ऐलान सुणी सघिया। ओचितो ऐलान आयो फलाणो माण्हू गुज़ारे वियो, पंहिंजूं अखियूं फाटी रहियूं कि ही थियो गुरु, काल अञा त मूं भेरो हो, हेर अञा असां भेरा हुआसीं, असां हुते चांहि पीती वई, असां हुते मानी भीरी खाधी वई। अल्लाह फरमाए कने से सुणे था पर इबरत हासिल नथा कयूं। अहिड़े माण्हू जो ठिकाणो जेको आहे से दोज़ख आहे। पंहिंजी इहा हालत पाण पिन तलब कयूं, पाण पिन कोशिशि कयूं, पाण हाणे ज़िंदगी डिग फिटाइला थी, हाणे अल्लाह खे ओॾा थियूं जे मुंहिंजा रब हाणे त आउं सफ़ा क़बर खे ओॾो पुॼी वियो या हाणे त वार अच्छा थी रहिया आहिनि, हाणे मूं दुनिया में छॾियो गुरु आहे। अल्लाह सॼी ज़िंदगी मूं विञाए छॾी, मुंहिंजा रब हाणे तूं मूंखे माफ़ कर। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए, नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हदीस में फरमायो, अल्लाह फरमाए थो या इब्न आदम, ए इब्न आदम कुल्लुकुम ज़ालुन इल्ला मन हदैतुहु, ऐं मड़े गुमराह आयो, आमा गुमराह ऊ नाहे जंहिंखे आउं हिदायत कयां, अने हिदायत आउं कंहिंखे कयां थो फस्तहदूनी अहदिकुम, ऐं मूं वटां हिदायत घुरो त आंखे आउं हिदायत नसीब कयां। पाण अल्लाह वटि कॾहिं आयासीं, अल्लाह वटां कॾहिं घुरियासीं कि मुंहिंजा रब तूं असांखे हिदायत नसीब कर? कॾहिं न ई घुरियासीं। मुंहिंजा अज़ीज़ ईअं च पंहिंजी जेको हिदायत मूंखे नथी मिले, तंहिंजो हिकिड़ो कारण ई आहे जे पाण माण्हू जे पुठियां हलूं था। पाण दीन मथे न, अल्लाह जे ॾस मथे न, नबी जी हदीस मथे न, बल्कि पाण माण्हू जे पुठियां हलूं था।
अने को पण पा खोटो कम कयूं था, को गलत कम कयूं था, त पंहिंजे मगज में शैतान ई ख्याल विधे थो कि ई त मड़े कई पिया, ई त मड़े कई पिया, मुंहिंजा भाउ जेकॾहिं मड़े कई पिया, इन जो मतिलबु ई न आहे जो उहो कमु सही थी वियो आहे। अल्लाह रब्बुल आलमीन क़ुरान करीम जे अंदरि इरशाद फरमाए कि अल्लाह ताला जॾहिं शैतान खे तड़े ने ॿाहिरि कढे तेरा शैतान गुर चवे क़ाल फबिइज़्ज़तिका लउग़वियन्नहुम अजमईन, ए अल्लाह तोजी इज़्ज़त जो सौं खणी ने चां थो ऐं मिणी के गुमराह करे छॾींदुसि, ऐं मिणी के गुमराह करे छॾींदुसि इल्ला इबादक मिनहुमुल मुख़लसीन। हाँ अमोक अहिड़ा तुंहिंजा बाना हूंदा जेको तंहिंखे तूं चूंडे लाइने, जंहिंखे तूं बचाए लाइने, उहो मूं वटां बची वेंदा, बाक़ी आउं ॿिए मिणी के गुमराह करे छॾींदुसि। ये गुमराह की पार्टी है, ये गुमराह जो ग्रुप है। दुनिया में एतिरा माण्हू फिरे पिया खोटे कमे में, गलत कमे में, को कूड़े में लॻो पियो है, को गिला ने गीबत में लॻो पियो है, को चोरीअ में लॻो पियो है, को ठगीअ में लॻो पियो है, को ज़िना ने बदकारीअ में लॻो पियो है। अने उन खे ॾिसी करे पाण उन पुठियां हलिया वेंदासीं। अल्लाह रब्बुल आलमीन नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के फरमाए व इन तुति मन अक्सर फिल अर्ज़, ए नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेकॾहिं दुनिया में माण्हुनि खे ॾिसी करे माण्हू पुठियां आई वेंदा, युज़िल्लूक अन सबीलिल्लाह, माण्हू आंखे अल्लाह जे रस्ते मथां लाहे छॾींदा, माण्हू आंखे गुमराह करे छॾींदा। अने पंहिंजी हालत इहा चए कि पाण ॿिए खे ॾिसी करे न खोटा कम कयूं था, जे मड़े कयूं पिया त आउं कयां पियो कीअं वांदो न आहे, मुंहिंजा ॿाहिरों मड़े कयूं पिया त मड़े पकड़बा, पाण जेकॾहिं कंदासीं त पाण पकड़बासीं, पाण माण्हू पुठियां न, पाण दीन पुठियां हलूं। अल्लाह रब्बुल आलमीन मक्के वारनि जी हालत बयानु कयईं, काफ़िर जी मुशरिक जी तरफ़ फरमाए व इज़ा क़ील लहुम इत्तबिऊ मा अंज़लल्लाह, इन माण्हुनि खे जरा चओ जे अल्लाह रब्बुल आलमीन जेको क़ुरान नाज़िल कए उन मथे अमल कयो, अल्लाह जेको ॾस ॾिने उन मथे हलो, तेरा गुर चवंदा बल नत्तबिऊ मा अलफ़ैना अलैहि आबाअना, असीं त उन वाट मथे वेंदासीं जंहिं मथे असांजा माइत्र विया हुआ, असीं उहो कमु कंदासीं जेको असांजा माइत्र कंदा हुआ। पाण वटि उहा ज हालत आहे, पंहिंजे माइत्रे में जेको रिस्म रवाज हुआ पाण उन खे खणिया अचूं त ई त असांजे कुटुंब जो रिस्म ऐं रवाज आहे, इहा असांजी क़ौम जी रिस्म ऐं रवाज आहे। दीन खे पाण पुठियां फिगाए छॾियो, हिन जी रिस्म खे पाण अॻियां खणी आयासीं। पंहिंजो मरणो पढ़णो वियांह वधाइणो जेकी पाण थिए थो क़ौम ऐं कुटुंब जे रिस्म रवाज मथे थिए थो, दीन मथे नथो थिए। पंहिंजी हालत उहा चए जेको मके जे मुशरिकन काफ़िरनि जी हालत वई जे अल्लाह जो कलाम सुणायो, क़ुरान जी आयत सुणायो, नबी जी हदीस सुणायो, पाण हिकिड़े कन मां सुणी ॿिए मां कढी छॾियूं, अने वञो उन वाट मथे जिन मथे पंहिंजो कुटुंब वेंदो वे, वञो उन रस्म मथे जंहिं मथे पंहिंजा ॾाढा माइट में। मुंहिंजा ॿाहिरों अहिड़े माण्हू खे हिदायत नथी मिले, अने ईअं ज हिदायत हासिल करे ला करे जेकॾहिं पाण खे हिदायत खपे थी त इन में पाण खे ई पण करणो पवंदो जे अल्लाह रब्बुल आलमीन वटां दुआऊं घुरणियूं पवंदियूं, अल्लाह वटां दुआऊं घुरणियूं पवंदियूं। जेको माण्हू अल्लाह ताला वटां दुआऊं घुराए था अल्लाह रब्बुल आलमीन उन खे हिदायत करे थो, अने पाला करे त अल्लाह रब्बुल आलमीन केतिरी आसानी कयईं। 5 टाइम जेको नमाज़ फ़र्ज़ कयईं उन जी हर की रकात में अल्लाह रब्बुल आलमीन पाण खे हिकिड़ी ज दुआ सिखाए, उहा दुआ इहा हुई जहिड़ा अल्लाह वटि अचो, जहिड़ा अल्लाह अॻियां हथ फैलायो तहिड़ा चइजाई इहदिना सिरातल मुस्तक़ीम, ऐं अल्लाह असांखे सिधी वाट ॾेखार। जेको इंसान ॾींहं ने राति में 5 टाइम नमाज़ पढ़ंदो हुए, उहो ख़ाली जेकॾहिं फ़र्ज़ रकातूं पढ़े त पण 70 फिरा अल्लाह रब्बुल आलमीन खे चए थो ऐं अल्लाह मूंखे सिधी वाट ॾेखार। पर मुंहिंजा अज़ीज़ पाण वटि नमाज़ न आई त पाण करो अल्लाह ताला वटां दुआ घुरंदासीं, पाण करो अल्लाह रब्बुल आलमीन खे सॾु कंदासीं। उहो क़ुरान जेको हिदायत जो किताब आहे उनखे पाण फिगाए छॾियो आहे, उहा हदीस जेको जंहिंमें हिदायत जा ज़ख़ीरा आहिनि पाण उन खे पाण फिगाए छॾियो आहे। पाण मन मानी कयूं था, पंहिंजो मन जीअं पाण खे चए पाण उन मथे हलूं था। अल्लाह रब्बुल आलमीन क़ुरान करीम में फरमाए अफ़राअयत मन इत्तख़ज़ इलाहहु हवा अफ़ अंत तकूनु अलैहि वकीला, ए नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
तो ॾिठे उन माण्हूअ खे ॾिठा का न ॾिठा क्या माण्हूअ जेको पंहिंजे मन जी पूजा कयूं था जंहिंखे जीअं ठीकु लॻे ईअं कयूं था ऐं अल्लाह जा नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़यामत जो ॾींहुं इन माण्हू जी सिफारिश ऐं न करिजा इन जे विच में ऐं न पहुचा इन जा वकील ऐं न बणिजा जेको माण्हू अल्लाह जी ॻाल्हि नथा मञे दीन जी ॻाल्हि नथा मञे पंहिंजे मन जी ॻाल्हि मञे था अहिड़ा माण्हू क़यामत जो ॾींहुं अल्लाह जे दरबार में अचींदा अल्लाह ताला फरमाए नबीअ खे इन जो वकील ऐं नथा बणी सघो इन जा सिफारिश ऐं नथा बणी सघो अने पंहिंजी हालत इहा चए कि पाण मन जी पूजा कयूं था पाण अल्लाह रब्बुल आलमीन जी पूजा नथा कयूं पंहिंजो मन जीअं पाण खे चए ईअं ठीकु चए मूंखे ठीकु लॻंदो ऐं ईअं कंदोसि तोखे जेकॾहिं ठीकु लॻे थो तूं कर तूं केतिरा ॾींहं कने तो में पर केतिरा ॾींहं हूंदो तो में ताक़त केतिरा ॾींहं हूंदी सवारे तो मथे जर मलकुल मौत अचींदो तहिड़ो तौरु बर कीन हलंदो तहिड़ो तो मौत खे कीन चई सघंदे जे मूंखे न ई हलणो ऐं दुनिया में रहंदुसि तो जा पर 4 ॾींहं आहिनि तूं दुनिया में ताक़त वारो 4 ॾींहं आहीं सवारे ताक़त पण झटिजी वेंदी सवारे बर पण झटिजी वेंदी अने सवारे तो वटा जिंदगी पण झटिजी वेंदी त तो मजबूर ने लाचार थी करे अल्लाह रब्बुल आलमीन अॻे हाज़िर थीने त ॻाल्हि मञ उन अल्लाह जी जंहिं वटा आयो वञे अने पाछो उन वटि वञिणो आहे उन मन जी न जेको अॼु तो वटि आहे सवारे तो वटि की न हूंदो पंहिंजो मन त आहे अहिड़ो इन मां मुआर कढंदासीं छूट छॾींदासीं त आराम न आराम खपे थो पाण खे निंद्र खपे थी पाण खे सुकून खपे थो अल्लाह जे घर में जा आवाज़ अचे हय्या अलल सलाह हय्या अलल फलाह अचो नमाज़ ला अचो अल्लाह ला कुर्बानी ला करे अचो अल्लाह जे घर में अचो त कामयाब थी वञो पाण हिकिड़े कन मां सुणो अने ॿिए मां कढी छॾियो पाण उन ई रियाण मथे पाण उन ई महफ़िल मथे पाण उन ई फोन मथे पाण उन ई धंधे मथे वेठा आहियूं पाण कॾहिं पण अल्लाह जे ॿोल मथे कॾहिं अल्लाह जे अखर मथे कॾहिं अल्लाह जे सॾ मथे ध्यानु न आहे ॾिनो पाण मन जी पूजा कई आहे अने जेको मन जा पूजारी आहिनि अल्लाह रब्बुल आलमीन अहिड़े माण्हुनि खे हिदायत नथो ॾिए हिदायत खपे मन जी पूजा मां निकिरी करे अल्लाह रब्बुल आलमीन जी इबादत कयो अल्लाह जे नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो वउफ़तिल जन्नतु बिल मकारिह जन्नत जेको आहे अल्लाह ॾुखे से घेरे छॾे ॾुख ॾिसणा पवंदा तकलीफ़ूं सहन करणियूं पवंदियूं निंद्रूं फिटाणियूं पवंदियूं रियाण मां हथ कढणा पवंदा दुकान बंदि करणो पवंदो धंधे में जा हथ कढी अचणो पवंदो ई ॾुख ॾिसंदा ई तकलीफ़ूं सहन कंदा त वञी करे जन्नत मथे पुॼंदा बाक़ी पाण सम्झो कि विछाण मथे आराम कयां सुबुह जो 8-9 वॻे उथियां बांग आवई नमाज़ पढ़ाणी कीअं ख़बर न आई अॻई जी बांग आवई धंधे में लॻो पियो आहियां सांझी जी बांग आवई रियाण में लॻो पियो आहियां कंहिं ॻाल्हि मथे कोई ध्यानु न ॾिनो अने मुफ़्त में जन्नत मथे पुॼी वञा मुंहिंजा ॿाहिरो इन सोणे सुता न पिया हुजा इन वीचार में न चीजा अमल करे लायो अल्लाह रब्बुल आलमीन हिदायत ज़रूरु ॾींदो अल्लाह ताला वटां घुरो नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अक्सर दुआ घुरंदा हुआ या मुक़ल्लिबल क़ुलूब फब्बित क़ल्बी अला दीनिक ए दिली के फेरे वारा मुंहिंजी दिलि खे तोजे दीन मथे क़ाइमु रखिज पाण पण अल्लाह ताला वटां दुआ घुरो ए अल्लाह मुंहिंजी दिलि फिरी वई आहे ऐं पिंड फिरी वियो आहियां तोजे रस्ते मथां तोजी वाट मथां तोजे घर मथां तोजे हुक्मे मथां हर की वस्तु मथां फिरी वियो आहियां अल्लाह शैतान जी पूजा कयां पियो अल्लाह मन जी पूजा कयां पियो अल्लाह दुनिया जी पूजा कयां पियो अल्लाह मिणी वस्तु मां हथ कढाए मूंखे तोजे घर मथे खणी अच तोजी इबादत मथे खणी अच तोजो बानो बनाए छॾ अल्लाह रब्बुल आलमीन वटां दुआ करो अल्लाह रब्बुल आलमीन हिदायत नसीब कंदो अल्लाह रब्बुल आलमीन खां दुआ आहे रब ताला क़ुरान ऐं हदीस जे मुताबिक़ असां जेकी पण ॻाल्हियूं सुनियूं आहिनि असां मिणी के मिली जुली करे तूं अमल कई तौफ़ीक़ अता फरमा ए अल्लाह असीं गुनहगार ख़ताकार इंसान आहियूं ए अल्लाह तूं रहीम आहीं गफ़ूर आहीं पंहिंजे फज़ल सां करम सां असांजा गुनाह माफ़ फरमा ए अल्लाह असीं गुमराहीअ में आहियूं ए अल्लाह असीं ज़लालत में आहियूं ए अल्लाह तूं रब आहीं तूं
तू अल्लाह हिदायत ॾींदड़ आहीं। अल्लाह असां मिणी के तू हिदायत नसीब फरमा। अल्लाह असीं बेनमाज़ी आहियूं, अल्लाह असांखे 5 वक़्त जा पक्का नमाज़ी बना। अल्लाह असीं गुनहगार इंसान आहियूं, अल्लाह असांखे गुनाह मां कढी तू नेक इंसान बना। अल्लाह जैसी जियारी ते इस्लाम मथे असांखे जियार अने ख़ात्मो कई त ला इलाहा इल्लल्लाह मथे असांजो ख़ात्मो फरमा। अल्लाह जेके बीमार आहिनि उनखे शिफ़ाए कामिला आजिला अता फरमा। अल्लाह जेके मरी विया आहिनि उनजी क़बरनि खे कुशादा फरमा। अल्लाह दुनिया में जेके पण मुसलमान परेशान हाल आहिनि, अल्लाह जेके मज़लूम मुसलमान आहिनि, अल्लाह तू उनजी मदद फरमा। अल्लाह मिड़ी मुसलमान खे तू आसमान मथा मदद नसीब फरमा। अल्लाह मुसलमान जी ज़िंदगी तू आसान फरमा। अल्लाह जेके पण मुसलमान मथे ज़ुल्म कयूं था, अल्लाह उन ज़ालिम खे तू रोक। अल्लाह मुसलमान के सुकून अता फरमा। अल्लाह मुसलमान के ज़िंदगी के अंदर अमल अता फरमा। आमीन सुम आमीन। व आखिरु दअवाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल हम्दुलिल्लाहि नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल फला हादिय लहु व अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीका लहु व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अम्मा बाद। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि वसल्लिमु तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। इबादल्लाह रहमकुमुल्लाह। इन्नल्लाह यअमुरु बिल अदलि वल इहसान व ईताइ ज़िल कुर्बा व यनहा अनिल फहशाइ वल मुनकरि वल बग़य यईदुकुम लअल्लकुम तदक्करून वज़कुरुल्लाह यज़कुरुकुम वदऊहु यस्तजिब लकुम वलज़िक्रुल्लाहि तआला औला व अहम व अकबर। अल्लाहु यअलमु मा तस्नऊन।